Hi everyone, praise the Lord, जय मसीह की और सबको की सहाय। बहुत दिन में आज फिर से एक ब्लॉग में आपने मन के स्वागत करा थो। आज है के 30 जून 2024 और देवार के दिन लगे। मैं इस समय में बाजीपुर सेंट अल्बान सीएनआई चर्च में मैं जात हूँ। आज वहाँ फादर डे पाई थन, तो वाल्टर मुखे हकाए रहे आबे हो बोल करके, तो आज मैं जात हूँ। तो कुछ दृश्य मान के मैं देखाबो, तो अपने मान वीडियो में बना रहा। चला तो मैं पहुंच गलो वाल्टर सोकर चर्च में, सेंट अल्बान सीएनआर चर्च बाजीपुर मोरा। बहुत दिन में आए हो मैं, कुछ प्रोग्राम पार हो जा रहे और मैं पहुँच लो। ये थोड़ा दृश्यमान तुमने देखा आगे भी कर बहुत कोई उपस्थित हैं। आज पितृ दिवस फादर्स डे लगे तो पिता मान मौजूद हैं। परमेश्वर के ब्लेसिंग आज उसके जीवन में बहुत अच्छे मिली। छुआ के नृत्य भी थोड़ा देख लो, कितना सुंदर नृत्य प्रदर्शन कराते। बहुत दिन पहले यहाँ जखन चर्च ओपनिंग हो रहे सेकंड आए रहो और आज आए हो मैं। और तो परमेश्वर के दया होले उकर महान अनुग्रह से निश्चय कर मैं पहुँचे लगिन पारलो। इस समय में जे मुख्य शिक्षक जय मसीह ब्रदर के एखन स्वागत कर लें और एखन उकर द्वारा जे मेन शिक्षा है के फादर्स डे के उटा वो अगुवाई करी। थोड़ा दिन के बाद की होली एली के दुईटा संतान सब नाश कर देवल गेले है ना। सेकर पीछे एक दिन एली उठाए जाए बाइक है, सेकर ओकर हार्ट अटैक होला और वहां कुर्सी से गिर जाएला और ओकर देहांत हो जाए है ना। तो सुबह कोई बाप बन गेले ना। तो प्रोग्राम छुट्टी हो गई और छुट्टी हो के खाना साना खाली और बाइट ही माने वाल्टर है और ब्रदर की भी आली। तो इतना टाइम रहे आज के ब्लॉग तुमनी के देखा लो थोड़ा थोड़ा कन बेसी लम्बा नहीं कर लो हेटाय और गुंटा मान देखा लो तुमनी के। और मुझे भी वहाँ थोड़ा समय दे रहे से कर लगिन मैं सेंट अल्बन चर्च के बहुत बहुत धन्यवाद देवा थो। और वहाँ के जितने भी पदाधिकारी गण मना है और वाल्टर भाई के भी मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ जे मुझे सुंदर एक सहयोग प्रदान कर से कर लगे। तो बहुत बहुत धन्यवाद आपने मानी वीडियो के देख लें करके। तो सभी के फिर से इसुसाए और बाय बाय।